का ए साली जी, का हाल चाल बा तहरा दीदी की? ठीक ठाक बाड़ी नु? का बताई जीजा जी, कुछ ठीक नहीं थे। म्यूजिक बाय सोनू शर्मा। मिले नहीं अवतार पागल बड़ी, रात भर जीजा दीदी जागल बड़ी। मिले नहीं अवतार पागल बड़ी, रात भर जीजा दीदी जागल बड़ी। जल्दी बात तू करा दा हमरा बीबी से हो, जल्दी बात तू करा दा हमरा बीबी से हो। साली का हाल बा तहरा दीदी के हो, साली का हाल बा तहरा दीदी के हो। तनी जल्दी आई जीजा। हाँ हाँ जल्दी आओ तनी। का हाल बा दीदी के हो, का हाल बा। कौनो कर्मवा नहीं छोड़ ले बाड़े, कान के बाली अपन तोड़ ले बाड़े, तोड़ ले बाड़े, तोड़ ले बाड़े। कौनो कर्मवा नहीं छोड़ ले बाड़े, कान के बाली अपन तोड़ ले बाड़े। कहीं के चून्हा नहीं बीपी बढ़ाव, कोई सन बाड़ी जान के खबर बताव। हम तो सुततानी तकिया के भीती के हो, हम तो सुततानी तकिया के भीती के हो। साली का हाल बा तहरा दीदी के हो, साली का हाल बा तहरा दीदी के हो, दीदी के हो। का हाल बा दीदी के हो, का हाल बा। जीजा आनंद करता रिक्वेस्ट हो, अनिल टाइम कर जाने बेस्ट हो। जीजा आनंद करता रिक्वेस्ट हो, अनिल टाइम कर जाने बेस्ट हो। सुना ये साली काहे कहता रुई से, काम में बिजी बानी आई घर कैसे। भैले सोनू गुलाम अपना बीबी के हो, भैले सोनू गुलाम अपना बीबी के हो। साली का हाल बा तहरा दीदी के हो, साली का हाल बा तहरा दीदी के